हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। बाल बच्ची नइ आत हे। हाँ, डॉक्टर मुलाजा करत हस, समझ नइ आत हे, बइगा गुनिया करत हस, ठिकानाच नइ परत हे, त ते वो बर के पेड़ कर चल दे, ब्रह्मा करा, मालिक, तोर सृजन हे नी दुनिया में, महूं ल ते बनाए हस, त कम से कम मोर कोख ल थरिया दे। कहिके उहाँ जल अर्पण कर, अउ जटा निकले रथे, जटा, हे नी, वो जटा ल नान ले, अउ ओला कूट ले, अउ पाउडर बना ले, अउ रात रात के शिव जी के नाव लेके एक गिलास दूध के साथ ओला ग्रहण कर, अउ पुरुष ह जात हे नी, त वो बर में जल रुकोय, हाँ, अउ वो ऊपर में फोंक रथे अइसे लाल वाला, पिकरी फरे के पहिली, वो फूंक ल टोर, अउ ओकरे दूध ल बतासा सन में ग्रहण कर, भगवान के दया हो जही, ब्रह्मा कृपा, त तोर पुत्र प्राप्त हो जही। ये साधु मन के उपाय, वेद पुराण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर भाग में रही तब मिलही, अउ भागे में नहीं हे त कतको बतासा खाबे का रे? हे नी? तो कृपा भगवान के होथे, ये लक्षण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा कम से वो सृजन के, हे नी? एक झूठ बोलिस, एकर सेती भगवान ओला, हाँ, रुख बना दिस, जड़ हो जा, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल हमन, हे नी, वो तो पाँव के उठे झूठ बोलत हन, त कोन जनी अगले जनम में का बनबो हमन। ब्रह्मा एक झूठ बोलिस, तेकर सेती पेड़ हो गे, हे नी? त हमन झूठ बोलबो त अउ मइनसे बनबो कथन? बोकरा नइ बन सकन, मैं बता दे, कुकुर नइ बन सकन। ब्रह्मा सन वहाँ रुख रई बन गे, त हमन हा, वो तो पाँव के उठे झूठ बोलत हन रोज। बाजार, इहाँ होथे नी बाजार, होथे ना? बाजार के दिन झूठ बोलथे दई मन। हमरो गांव होथे तब जानत हन भई, 100 रुपया ल एती कोचक के धरेच हे, सब सामान धर के चल दिस, 100 रुपया ल बचा डार। माता मन बचई डारथे, अउ नहीं 20 रुपया ल बचही वो, सब्बो ल खर्चा नइ करे। त ददा मन कहा, "देन वो, पान वान खात नहीं हे, जे खर्चा करथे ते जानथे दई, तुही मन जहू आन दारी बा, इधर 100 रुपया ल कोचके हे दुखही।" त झूठ बोलत हस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव के उठे झूठ, एके ठन बात नहीं हे, कई प्रकार के हे। तो जीवन में सत्यता जरूरी हे, अउ सत्य ल अपनाथे, ओकरे जीवन कल्याण हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले ब्रह्मा के चार ठन मुड़ी हो गे, नी तो पांच ठन मुड़ी रहिस हे। ब्रह्मा सृजन करत हे, त सावित्री माता के आत्मा दुखे लगे, मालिक, दुनिया में सब ल लोग लइका देत हस, कम से कम मोरो कोख ल थरिया दे। दुनिया में बाल बच्चा सब ल देने वाला ते हरस, सृजन करने वाला ते हरस, तोर कर तो लइका के फैक्ट्री हे वो, कम से कम एको झन लइका ल त मोरो कोख में डाल देते, कहिके सावित्री के मन ह दुखे लग गे। दुर्गा मैया की जय। सावित्री माता दूसरा के लोग लइका ल देख के मन ह दुखे, हे भगवान, एको झन तो कोख में मोर बाल बच्चा दे देते। दूसरा के लोग लइका ल देखथे, जे माता के पुत्र नहीं हे, हे नी, ते माता के आत्मा दुखथे। अउ गांव वाला मन ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका ल जान नहीं देहूं, का झन जाव रे। लोग लइका नहीं ते दुखही का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात हे। काकरो केहे ल काकरो शादी नहीं होय, काकरो केहे ल काकरो, हे नी, लोग लइका नहीं आय, ना काकरो केहे ल कोनो मरे नहीं। उसने होतिस ते सबके दुश्मन। कइसे? हमन नहीं हे कथा, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन। एकर अब्बड़ चलथे रे, मर जातिस ते हमर चलतिस का। ता बाम्हन के बाम्हन दुश्मन। हाँ, एकर अब्बड़ कथा चलथे ददा, ये मर जातिस ते हमर कथा चलतिस। बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। बेटा कहाथे, मर जातिस ते बोनस ल मैं झोंकतेंव। ये डोकरा हे, 1 रुपया नहीं दे कहे। कइसे? सास ह बहू ल बखानथे, बहू सास ल बखानथे, कहाँ कहाँ दुखही हमर घर आ गे, एकर आय ल धरता धरे परता परे। हे नी, बहू ल कहाथे सास ह, सास ल बहू बखानथे, खाय के जौन खांसथे, एकर मुर्दा निकले ते। मर जातिस ते सबो ल हमर रपोटतेन कहे। घर जात हस वो? अही? अही का कथे? अही, अउ नहीं अही सोच ले, जमानत लेथे ते मन। जे जमानत लेथे ते फंसथे। अही नहीं? अउ चल दई कहिके जात हे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ला आराधना करे लग गे, मालिक, एको झन तो पुत्र दे देते। ब्रह्मा कथे, ले ठीक हे भई, कृपा होही भगवान के, समय में होथे हर चीज ह वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया हो गे, त गर्भवती हो गे सावित्री माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे सावित्री महतारी गर्भवती हे। अउ छीते मत रहन ओला, वो सेट हो गे ते हो गे, हमन बताएन ते गारंटी। हव, काबर वो जतका ते, वो जब ले माइक नहीं ले, तेकर ले पहिली त हमन कथा बोलत हन। हव, हमन बता देथन वो कइसे जगह म कइसे सेट होही ते। अउ वइसे छीबे ना, तहन फेर की का करही वो। हव, मैं बने बतात हंव। की करी तहन सब झन तोला देखही त अच्छा लागही। हे नी? काबर आदत रथे गा, कोनो गांव के माइक वाला हो, वइसे छिये बिना मन नी माड़े। अइंठ देंव का, अइसे कर देंव का? हे नी? हमर में नी लागे अइंठे बइठे ल। वो एक घांव सेट होगे त होगे। हव, वो एक घांव सेट होगे ते सूझ जा, वो चलही। हाँ, वो अपन कैपेसिटी देख के वो एम्पली संभाल लेथे, ददा, ददा कहिके। मशीन हे वहू, ओकर बबल सकी, सब ट्रेबल वाला हे ते। एके ठन हरे वो गद, तहन सब ट्रेबल, दूसरा रामायण, हमर रामायण में अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, अउ सेट नी होय ददा, वो हमन करवा दे हन ते ठीक हे। हाँ। हाँ। ले ठीक हे? हैं? अउ अइंठबे का कथे? हाँ, मत करे ददा की का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलत रथे, सबके ध्यान भटक जथे ना। हाँ, बोलइया ल आनंद आय ना, सुनइया ल आनंद आय। तो बढ़िया सेटिंग रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब गर्भवती हे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय भगवान के वरदान हे माता मन ला। पहली समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, हे नी, वो दुल्ही दूल्हा बने हे तो ओकर ले सुंदर नी दिख सकत हे। हाँ, अउ बरात जाबे त कोन ला देखथे? दुल्ही दूल्हा ला। ओकर कतको जोरदार पोशाक पहिरा, तोला कुकुर नी पूछे। हाँ, देखही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे, चाहे गरीब घर के लड़की होय, चाहे गरीब घर के, हे नी, लड़की लड़का हो, उहीच ल देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे ते समय, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, हे नी, अइसे सावित्री महतारी गर्भवती हे, माता अति सुंदरी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 5 महीना, 6 महीना, 7 महीना, अउ 7 महीना में सधौरी के नियम, सधौरी खवाय ल नी जाथे वो। एक झन के बेटी गांव के मन ल कथे, "चल न या, तोरो बेटी बहिनी सधौरी खवाय ल जाबो," कहे। अउ सधौरी खवाय बर जरूर कथे, लेकिन वो नी खाय, ई जाथे ती मन खाथे। हाँ, ओला तो भुंजवा उंजवा कहीं नी सुहाय ते खाही। रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा चरचरात ले, ओकर घर वाला झेलथे, अपन ह ओक कथे। हमर गांव में अब इहां झेलत हो तेला हमन का जानत हन, हे नी? ओकियाथे, भुंजवा उंजवा नी सुहाय। ददा मन मनाथे, कइसे डॉक्टर बलावं? नी खान दई, बस्साथे ते। कइसे लागत हे? डॉक्टर बलावं? आहा। का खाबे? काजू किशमिश खाबे वो? आहा। सेव लानो? नहीं। केरा खाबे? आहा। त का खाबे? छुही कथे। छुही अमली, अम्मट अम्मट सुहाथे वो स्वभाव हे। हाँ, गर्भवती माता मन के, हे नी? ये बात, अम्मट अम्मट सुहाथे, जइसे नहीं तइसे। कई झन तो आज छुही पाखा ल चांट देथे कथे। कहींच नी मिलही त कइसे करही? वो सोंद सोंद लागथे। अब ये चटके रही त जानथे, काला चांटे? अरे कहीं नी चांटत दई, वो तो पाखा ल चांटे दुखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता समय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, रंग रंग के, वो अब सधौरी वाली मन जाय रहे, रांधथे कई प्रकार के। अब बइठारथे दमांद बेटी ला, ओकर दमांद झेलथे, ओला का हे? नहीं, नहीं, ओला खा, नी खान दई कथे, अब एक ठन ला खा दे बेटी, तहन ए पार हमन जमाबोन कथे। नहीं, नहीं, एक ठन ला ओला धरा दीन, अउ खाथे मन बदनाम होत। कहाँ गे रहे हो यार? सधौरी खवाय ल बहिनी हमर बेटी ला। अउ खाय कोन मन हे? अपने मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धार, हे नी? हाँ, समय बीते लग गे, 7 महीना, 8 महीना, 9, 10 महीना होगे। अब 10 महीना होई तब ब्रह्मा घर पुत्र आहे ददा। अति सुंदर, सुंदर सावित्री माता गर्भ से जन्म ले हे, आँखी मूंदो मैं लइका बनात, आँखी मूंदो रो। नजर डीठ लग जाही, एक दोतरी 50 दोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका हे, ये दे। ये कथे लइका तो नहीं देखत हे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, तहु हो जल्दी बनना। हे नहीं, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका, ये दे जोरदार, गोरा नारा लइका, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, लइका के गोड़, जोरदार। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? काकर घर रहिस हे? ओकरे जागे रहिस होही, हे ना? हव, तब बतात हे बेचारा। लइका पैदा आथे, दांत नी रहय, नी जागे रहय। कइसे? अउ दांत नहीं हे, त दूध के व्यवस्था करे भगवान। दांत जाग गे, भात खा। अरे मुन्नू जुठारो या, थथेलही डाढ़ा आ गे ते। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे ता, रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, सावित्री माता खुश होगे, ब्रह्मा जी के पुत्र होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नामकरण महाराज ब्रह्मा कहे लग गे। हाँ, सावित्री, आज ले लइका के नाम, दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के बेटा के नाम होगे उद्दालक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावित्री मैया आठे पाठे बढ़ात हे ओला, 7 बरस के होगे लइका गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 बरस के होइस नहीं तब भाई गुरु तो बनाना च पड़ही का, चाहे देवता हो, दानव हो, चाहे मानव हो, गुरु तो बनाना च पड़ही। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। बिना गुरु ज्ञान नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लग गे, हाँ सावित्री, अब ये लइका ल गुरु आश्रम में भर्ती करना पड़ही। महाराज, ये पुत्र बिना मैं तरसत रहेंव, ये लइका आश्रम चल दिही त मैं एकर बिना कइसे रहूं? त महूं त पिता हूं का? मैं जइसे रहूं तइसे ते रहबे। अब बिना गुरु आश्रम जाए बिना ये लइका कइसे मोर पद ल प्राप्त करही? कइसे? गुरु के आश्रम में जाना पड़ही। देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, मइनसे मन के गुरु व्यास नारायण अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त देवता मन के गुरु बृहस्पति, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बृहस्पति करा भर्ती करे बर लेगहूं किहिस नहीं, तब तो सावित्री मैया रात भर नहीं सुतिस गा। लइका शयन करे हे, ओकर मुख ल देख देख के रोए लगे, बेटा, काली के दिन में ते आश्रम चल देबे रे, कहिके रात भर ओ लइका के मुख ल देख के रोए लग गे। बेटा, गुरु आश्रम में नाम कमाबे, कहिके आशीर्वाद दे लग गे। माता विदा करत हे, पहिली के आश्रम उसने पढ़े ल जाय ते, ये थोरे 10 बजे जाबे अउ 12 बजे फेर आ जाबे। एकरे सेती त आजकल लइका मन के पढ़ई ठिकाना परत हे न कहीं। अउ पहिली के मन एक घांव भर्ती हो गे त फाइनल होय बिना नी आय। अउ गुरुजी भेजही तब आबे घर। हाँ, आजकल के लइका मन वो 10 बजे जात हे त वहू ओकर ददा ल पूछथे, "दे न वो पइसा।" "नहीं रे, तोर ददा खेत गे हे बेटा, जाही तहां ले लेबे।" वो लइका भुला जाही कबे, नी भुलाय वो। 12 बजे घंटी बजिस नी तो बस्ता ल छोड़ के आही वो। "दे न वो पइसा।" "तोर पापा त नी आय बेटा।" "कि फेर रहन दे, बस्ता ल नी जांव," कही वो। आजकल ब्लैकमेल शुरू हो गे लइका मन के। हो, उसने पहिली कहाँ के जादा खजानी नी रहय, न पोपट सोपट नी। हव, हमन पढ़त रहेन त भक्का लाड़ू मिले हे अब्बड़। हव, भक्का लाड़ू, 10 पइसा के भक्का लाड़ू अब्बड़ भई हम खाए हन, है नी? 4 आना में, हव, चाय मिल जाय, 20 पइसा के गुड़ अउ 5 पइसा के चाय पत्ती। हमन ओतकी ल जानथन, ओ पालव, तुमन जानत रहव। हव, 4 आना में चाय पी डारे हन हमन, 8 आना कतका बड़ गोल वाला साबुन, अठन्नी साबुन कहाय अतका बड़, लाल वाला, कहाँ का लक्स फक्स, कहीं नहीं। ये अतका बड़ लाल वाला, वो गरीब ह उहिच ल चुपरथे, मंडल ह उहिच ल चुपरथे, अउ कहाँ डॉक्टर वाक्टर, कहीं पेरासिटामीटा वीटा नी रहय। सर्दी धरे हे, अनन कर, टट्टी होथे, अनन कर। जे कहीं बीमारी हो, एक ठन गोली में कट जाय गा, वो अनन कर गोली फेमस रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक एक ठन बीमारी को 17 ठन गोली, मरबे त बाँचबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर ओतका खराब नी रहिस हे, एको कनी, है नी? हाँ, मिले खुराक तहन बने हो जाय आदमी। आजकल वह 2500 mg के खाथे, तब ले बुखार नी उतरत हे आदमी के। कतका हमर स्थिति खराब हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, हॉस्पिटल गे रहेन हमन भई, अउ एक झन मंद पिए रहय, परे रहय, ओकर किडनी फूल गे रहय। ए दवाई 800 के एक ठन, एक खुराक दवाई 800 के, त कतका mg के कथों, है नी, 2500 mg के। मैं केहेंव, "अउ पीबे आ जा रहा।" है, 800 गोली एक ठन, है नी, अउ सूजन हो गे किडनी ह, परे रहय, है नी, गेन ए का वाला हे, मंद वाला हे, कइसे हो, एकर एहम पानी जमा हो गे, वो पिराथे पेट ह, त कइसे होही? 20,000 रुपया लीस, है नी, 4 दिन भर्ती करिस, अउ 800 के एक ठन गोली, हाँ, दोनों जुवार करके 1600 गोली, हाँ, अउ 2500-2500 के, 50 mg के, है नी, 500 mg के खा मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे हे, त शरीर ला हमी मन बिगाड़त हन नी नशा में। आजकल नशाबाज हो गे हे आदमी। हाँ, आजकल तो रंग रंग के, वहाँ एक ठन अइसे घुनघुना वाला निकले हे का, का गुटखा कथे का? एक झन अइसे हलात रहय गा, कहीं लाग दे जी, कथे नहीं हलात हों, कथे या, ये का हे? ओला चार ठन अइसे मिले ही हलही अउ डारही, अउ हाँसही तोर मुँह ल कहाँ कहाँ देखे हो राजा रहा कहे। वो दांत में खैरी रचे हे, वो रापा म खड़होरबे त नी निकले। अब जेकर दांत ह उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर होही का? कइसे? आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, कते लड़की दिही? हमन कई जगह जाथन ते उसने आथे छोकरा मन, हाथ ला बिचार देन बाबा, 4 साल हो गे लड़की नहीं मिलत, अउ गुटखा खाबे? अइसे तोरे विचार खराब हे, काला विचार? हव, नशा म व्यस्त होगे, नशा म खून पानी होगे, कोनो डहर ले लड़की मिली गे, त वंश आगे नइ बढ़त हे। ये सबले बड़े समस्या हे। हव, जवान लइका मन ला कोनो डॉक्टर कर जाए लागतिस, बैगा गुनिया कर जाए लागतिस, तंदुरुस्त शरीर हे ते मन ला, त नहीं, डॉक्टर कर जाबे त 90% ह नहीं, वो लोगेच लइका के इलाज वाला हे। हाँ, बैगा कर जाबे त उसने देखा सुना करात हन का बोहो के, है नी, है नी, अउ बहू ल गारी देथे सास मन, कहाँ कहाँ हमर घर आगे, कहीं कुछु ते, सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर तो टूरा अजरहा हे, है, बोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई नशा म खून पानी होगे, वंश आगे कइसे बढ़ही? अब पेड़े के ठिकाना नहीं, तेकर फल फूल के ठिकाना हे कइसे? त ये सबले बड़े समस्या हे। तोर जीवन बर तोला फिकर नहीं हे, त कम से कम तोर परिवार बर तो फिकर कर। लोग लइका ला पशु पक्षी घलोक प्रेम करथे। कइसे? कुकरी ल देखे हस? अभी जड़कल्ला के दिन मुर्गी वो सुकुरदुम हो जाथे वो। हमर छत्तीसगढ़ में कुकरी कथे ओला, है नी? अइसे, अइसे तोपे रही अभी जड़कल्ला में। एको कनी पीला मन मुड़ी ल निकालही नी, ते ठोनाथे, "खुसा न रोगहा, जाड़ पा जाबे, अभी बेर हुए नहीं, अउ निकलत हस," कही। वो कुकरी अतका प्रेम करथे अपन लोग लइका ला, त हमन तो मानव अन का? कुकरी ल गए गुजरे हो जात हन, ते अपन मरबे त मरबे, लेकिन शरीर, है नी, लइका के शरीर बिगड़ही, अंश तो तोरे हे का? त वो लइका बर तो कम से कम सुधरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत सुधार के रखना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बुरी आदत सुधार के रखो, नशा से, है नी, हाँ, मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल बड़ा गड़बड़ हे, हमन छोकराच मन ला कहाथन, छोकरी मन घलो के उसने, हैं? त जा ना जंगल डहर, घर वाला ल एक गिलास चाहिए, घर वाली ल दू गिलास चाहिए, त वो दू गिलास के पावर ज्यादा रही, त एक गिलास वाला के कथों, पाखा म डांटे हे तहन ओला, पासा म थते हैं, तोरे नवे दाबे अन खात। बड़ा गड़बड़ हे हो, हमन देखेन भाई उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नारी हा, है नी, देवी हे, अउ पुरुष ह देवता हे, अउ एक दूसरे का हमन मर्यादा करबो तब तो गिरस्ती चलही। त आजकल नशा म सब व्यस्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल गुरु आश्रम में भर्ती करे बर लेग गे, कहे लगे, "बेटा, जा आश्रम में गुरु के सेवा करबे।" कहे लगे उद्यालक, "ये हमर गुरु हे, है नी, देवता मन के गुरु बृहस्पति, अउ ये आज ले ही तोर माता पिता हे, एकर आज्ञा के उल्लंघन काम मत करबे।" कथे, "हव पिताजी।" हाँ, वो तो ब्रह्मा के बेटा हे दादा, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे गुरुजी ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली हर चीज ला सिखोय, हाँ, गुरु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, हर चीज में निपुण करे, तब वो राजकाज करही, नानमुन बात हे। हाँ, उद्यालक ला हर चीज सिखोत हे। गुरु सब ला बरोबर शिक्षा देथे गा, चाहे वो गरीब के लइका हो, चाहे अमीर के लइका हो, चाहे राजा के होय, त वह प्रधानमंत्री के होय। वो पढ़ाही ते सब ला बरोबर पढ़ाही का, ग्रहण करना तोर ऊपर हे, नहीं?